शाहनवाज खान जेकरे अज मुझे हमरा के कुछ थियो न त मां अगे पोए खून जो हिसाब इन रहसन वारन खां वठंदुसि। रहसन वारन खां दुआ घुरजाएं त मुझो हमरा बची वञे। जे मरी वियो न त तोखे लिखण जी चाह बि हथ कोन ईंदी। ही सुठो न थियो आहे रहसन। रहसन पंहिंजी फायरिंग में पंहिंजो हमरा मराए विया आहिनि। हिन में असांजो कहिड़ो ॾोह आहे? अदा जेतिरो जल्दी थी सघे असांखे ॿियो तरफ़ हलणु खपे। जॾहिं त छा थी वियो आहे, असांजे मथां केस बि ख़तमु थी वियो आहे, त पोइ ख़ौफ़ छा जो? अदा ॻाल्हि ख़ौफ़ जी न आहे। पहिरियों हाली उन्हनि खे मुंहुं ॾेखारियूं, घुमण जा ॾींहं घणा आहिनि, उहो हलण वारी कर। उन्हनि मुंहिंजे ज़िक्र जो खून वहायो आहे। मां कॾहिं बि ककर ऐं राज़न खे पुष्ट कोन कंदुसि। उन्हनि तोखे सां वार करे असांजो मुड़ुसु मारियो आहे, पर असां उन्हनि जे सीने ते सरेआम वार कंदासीं। आख़िर कॾहिं मुराद, आख़िर कॾहिं तुंहिंजा हथियार पलांद लाइ दुश्मननि जे सीने ते सिधा थींदा? अॼु पलांद कंदासीं। अॼु असां पंहिंजे हमरा जो लाश तेसिताईं न दफ़न कंदासीं जेसिताईं दुश्मननि जे दर ते तॾो नथा विछाए अचूं। तव्हां टई निकिरी वञो ऐं जंहिं केस तां असां हथ खयो आहे उन में उन जा जेके ॿ फायर आज़ाद था थियनि न, उहे ज़िंदा ॻोठ ताईं न पहुचनि ऐं रहसन ताईं उन्हनि जा लाश पुॼनि। लाश ॿुधो? मौलू जे दुश्मनीअ खे मूं ख़तमु करणु पिए चाहियो। लॻे थो हाणे उहा बाहि वरी भड़की पई आहे। बाबा साईं, जॾहिं तव्हां पाण उते मौजूदु हुयो, इहो खून थियो कीअं? बाबा साईं, मुराद वारनि पंहिंजी फायरिंग में पंहिंजो माण्हू मारे विधऊं। ॾोह वरी राज़न वारनि मथां ॾियनि पिया। छा ईअं थी सघे थो? न मोलू, ईअं न आहे। इहो पक सां कमु ककर जो आहे। या थी ककर विच फ़ैसिले में ॿाहिरि निकिरी वियो हो ऐं उन हवाई फायरिंग जो फ़ाइदो वठी वॾी चालाकीअ सां मुराद वारनि जे हमराह खे पूरो करे वरितो। ग़लति करे छॾी सठ, ग़लति करे छॾी। तूं त ॿरंदड़ बाहि जे मथां पेट्रोल उछले छॾियो। तूं छा सम्झी थो त हाणे मुराद वारा मात करे वेंदा? कतई न। उनखां पहिरियां जो हू सख़्तु क़दम खणनि ऐं जेके असांजा हमरा आज़ादु थियनि था, पहिरियां ई वञी उन्हनि खे सलामती सां वठी अचो। बाबा, पहिरियां त हू पंहिंजे कफन दफन जो बंदोबस्तु कंदा, पोइ 3 ॾींहं तॾो विछाए पंहिंजे घोट जो अफ़सोस कंदा ऐं उन खां पोइ पलाद जो सोचींदा। सुठो, तॾहिं विछाइण खां पहिरियां जेकॾहिं उहो प्लान जो सोचनि था त पोइ छा कंदासीं? ईअं बि थी सघे थो, असांखे ख़्यालु रखिणो पवंदो। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ सोट दिलदार ऐं मुनीर खे मां वठणु वञा थो। न सोट न, सोट लाइ मुराद जी कावड़ असां खां वधीक तोते आहे। असांजा छोकिरा लापरवाही सां ईंदा, उन्हनि खे का बि ख़बर न आहे। मिठण, जी अदा। तूं ऐं ठारो गाॾी कढो, शहर निकिरी वञो। उते वञी दिलदार ऐं मुनीर खे हथु कयो। वापसी में ॻोठ वारे रस्ते सां कॾहिं न अचिजो, छो त इतफ़ाक़ कुझु ई न ईंदो आहे। मथे रस्ते सां अचिजो। जी अदा। अच्छा ठारा। बाबा साईं, मंसूर बाबा खे कुझु ख़्यालु करणो पवंदो। बाबा असांजी त हिकु बि नथो ॿुधे। मंसूर तमामु वॾो ज़िद्दी आहे। जेसीं ताईं वॾो नुक़सान न खाईंदो तेसीं चुप न वेहंदो। अम्मा, तूं अजायो परेशान छो थी थी?
ये जेको दुश्मन आहे न, ये मूंखे मारणु नथो चाहे, पर मूंखे ख़ौफ़ज़दा करणु थो चाहे। बाबा साईं, दुश्मन तव्हांजे मथां 3 चकर सिधियूं गोलियूं हलाए चुको आहे ऐं तव्हां था चओ त दुश्मन मूंखे मारणु नथो चाहे। मंसूर बारूद जी बाहि खे ईद जा फटाका थो सम्झे, तॾहिं त चवे थो त दुश्मन मूंखे मारणु नथो चाहे। दुश्मन 3 चकर मूंखे बचाव वारी गोलियूं आहे। जेकॾहिं हू मूंखे मारणु चाहे हा न, त सिधी गोली सीने में बि हणी सघे। बाबा साईं, पोइ इहो कहिड़ो दुश्मन आहे जेको तव्हांखे ख़ौफ़ज़दा करणु चाहे थो? किथे इहो चक्कर कंहिं छोकिरीअ जो त न आहे जो हू तव्हांखे ख़ौफ़ज़दा करे उते अचण खां रोकिनि था? जी जी अम्मा साईं, मुंहिंजो बि शक। हैदर, केरु आहे छोकिरी जे अॻियां पोयां जेको मंसूर ख़ान मथां गोलियूं हणाए थो? जेकर दुश्मन उतां जो आहे त जल्द ख़बर पइजी वेंदी। ॿियो हाल एहसान साहब, मंसूर खान जे केस जो छा थियो? सर जांच हले पई, दुश्मन लिकल आहे, पर ख़बर नथी पवे त मंसूर खान खे केरु थो मारणु चाहे। मंसूर खान सां मुंहिंजा वेझा वास्ता आहिनि, तव्हां हिन केस खे जल्द खां जल्द हल करण जी कोशिश करियो। जी सर। पर सर, हिकु ॿियो बि हादसो थियो आहे। ॿियो हादसो? सर, ख़बर ॿुधण में आई आहे त खून थियो आहे। छा उनजी FIR दाख़िल न आहे थी? NC दाख़िल थी आहे। ॼाणायो वियो आहे त इतफ़ाक़ी हादसो थियो आहे, पर मुंहिंजी जांच मुताबिक़ खून थियो आहे। केरु क़तल थियो आहे ऐं हुन क़तल करण जे पोयां कंहिंजा हथ आहिनि? सर, मुराद वारनि जो माण्हू मारिजी वियो आहे, जंहिंखे हू खून बाह में पढ़णु विया हुआ। उन्हनि दुरियुनि में मीर शाहनवाज़ खान फ़ैसिलो करे ठाह करायो हो। थी सघे थो त इहो इतफ़ाक़ी हादसो हुजे। सर, असां वरी बि जांच कयूं पिया, पर जेकॾहिं तव्हां मीर शाहनवाज़ खान सां मिलंदव त असल हक़ीक़त जी ख़बर पइजी वेंदी। मां अॼु ई मंसूर खान जी तबियत पुछण लाइ वेंदुसि ऐं मीर शाहनवाज़ खान खां बि थियो ईंदुसि। तव्हां मंसूर खान जे केस ते ध्यानु ॾियो ऐं ॾींहुं ॿिनि में हुन माण्हुनि खे गिरफ़्तार करे वठो। ओके सर, जल्द मुजरिम लाकअप जे पोयां हूंदा। न को इंसाफ हुजे, जिते अदल न को इंसाफ हुजे, जिते ॾाढनि खे सभु माफ़ हुजे, जिते हीणनि लाइ अज़ाब, जिते हीणनि लाइ अज़ाब, उन क़ौम जो आख़िर छा थींदो, उन क़ौम जो आख़िर छा थींदो, जिथे दोखा ऐं दुलार